जय जोहार फ्रेंड्स, मैं रोमा मेकओवर से welcome back to my channel. तो मैं एक रोमा उराव और फ्रेंड्स मैं तुहिन ले आज आइन हन पार्लर का कोर्स कैसे करबा घरे बैठ के सेकर ऊपरे। तो बहुत समय ऐसा होल कि थ्रेडिंग करे सब कोई चाहला लेकिन सूता धारिक नहीं जानाला। तो सेकर ले मैं आज देखाबो कि कैसे तुहिन थ्रेडिंग धागा धारिक सीखबा और आईब्रो कैसे बनाबा। तो सबसे पहले नहीं आईब्रो करबा सेकर से पहले नहीं सूता कैसे धरेन सीखे होन ऑर्गेनिक का कर सूता। ई धागा है के थ्रेडिंग धागा, ई 40 नंबर धागा है के धागा कर भी नंबर होल अलग अलग। तो हमें जो पार्लर में यूज करी ना से धागा कर ही के नंबर 40। और तुहिन ई के कोई भी पार्लर का सामान जहाँ मिलेला और नहीं भी मिलेला, कॉस्मेटिक का सामान जहाँ मिले हुआ भी तुहिन पाई जाता। तो तुहिन जब भी सूता धरबा नी, ई जे स्टार्टिंग कर ही के मैं के देखा तो मोर ऊपर ही करी मोर हाथ में कैसे तुहिन शुरुआत से सीखबा सूता धरे के लिए। तो सबसे पहले जो स्टार्टिंग का होवेला शुरू वाला से कि हमें हम इनके मुंह में लेवे के तो लेला। लेवे कर बाद में देखबा जे माने दहिना हाथ से काम करल, जे माने दहिना हाथ से काम करल से माने नहीं बाया हाथ में सूता कर रील के धरबा और जे माने बाया हाथ से काम करल से माने दहिना हाथ में धरबा। होले का होवेल के सुविधा होवेला आईब्रो बनाए के लिए। तो ली ली है एखन मैं इकरे से देखाबू इके। और जब भी एक ठो देखा मुंह में है एक ठो धागा और उकर बाद में इके पेचाए पड़ी 1 2 3 4 5 6 7। इके तुहिन अपन सुविधा कर हिसाब से नहीं 5 से 7 बार पेचाबा। यहाँ देखे सकाला ये जे दुई फाका है कि हिये से ही केस ठो रिमूव होवेला। मतलब जे हमें आईब्रो कर जे छोटे छोटे रोम होल नी केस से हिये से रिमूव होल ई जगह से। और इके हमेशा टाइट करके ऐसे टाइट करके बनाए के रखबा के ताकि हाथ नहीं छूटी। मोर स्टाफ है के तो तुहिन के ये अच्छा से देखा ही कैसे करके आईब्रोज बनाए ना। तो आईब्रो बनाए के लिए नहीं हम इनके सबसे पहले धारे के लिए सीखे के पड़ेला। तो मैं एखन तुहिन के देखाबो काला के तुहिन के धारबा देखा। एक तो हाथ के ऐसन बना है और एक तो हाथ में मेन जे ही के धागा का रील से ऐसन धर के टाइट कर है, इके लूज नहीं करबा, एकदम टाइट रखबा। शुरुआत में नहीं है बात थी कोई प्रॉब्लम नहीं है। और जे स्टार्टिंग कर जे धागा रहे से सीधा मुंह में जाई। तो ई रेडी हुई गेला। आशा करूँ तुहिन के समझ में आई गेला होई। इठो के इके जे पेचा हाल से इठो इसने ही रही। अगर इठो जमा हो जाई होले तुहिन सोच लेबा कि ई गलत होथे। तो तुहिन के इके एकदम सीधा रखे के इके जमा होए के निखे एकदम सीधा देखे सका था कैसे है। अब ई मोर एखन मोर ऊपरे करके देखई एक एक ठो हेर के कैसे रिमूव करे ना। तो पाउडर लगा थे एखन लोशन मन कोने नहीं पाउडर लगल से का होल कि जे क्रीम मन रहे नी फिसलल माने से सब निकल जाई और फिसलल नहीं लगी। अब तो इनके करे के लिए भी सुविधा हुई। ई मैं बिगनर्स मन ले देखा तो जब भी तुहिन सीखबा या कोशिश करबा हाथ में ही प्रैक्टिस करबा। हाथ में प्रैक्टिस करल से का होल कि आइडिया हुई जल कि का लखे हमें आईब्रो थ्रेडिंग काले के केहोर तो नहीं देबे नी अपन आईब्रोज के बनाए के लिए। तुहिन के जब भी धारबा तो दूसरा कर हाथ कर ऊपरे ही के ट्राई करबा ताकि तुहिन के पता चल जाए कि कैसे करके थ्रेडिंग धागा से केस के रिमूव करे ना। तो एखन देखा ही वो कैसे करके रिमूव हुई। और फ्रेंड्स जे मन नया हाल प्लीज चैनल के सब्सक्राइब कर देबा, वीडियो पूरा तक देखबा, अच्छा लगी होले प्लीज लाइक कर देबा, शेयर कर देबा, बेल आइकन के हिट करे के लिए ना भूलाबा ताकि जब भी मोर beauty related video आवी तो हम देखे सकबा। और मोर चैनल का माध्यम से जे माने बिगनर हाल जे माने पार्लर का काम सीखे चाहल आशा करूँ तो इन सब कोई के मोर चैनल का माध्यम से तो इनके सीखे मिली। तो देखा था लोग कैसन करके निकला थे। इस चीज़ के नहीं हमेशा ध्यान रखबा। मैं थोड़ा दूरिया से भी देखा है दोनों कैसन करा थे। और दोनों हाथ और मुंह मिलाए के ही हमें आईब्रोज के निकालिन पूरा फेस में भी होवेला। तो तुम देखे सकलू कितना आराम से करो थे। और देखा मैं धीरे से भी एक बार देखा डोन स्लोली करो थोड़ा सा धीरे करके भी देखा तो इनके कैसे यहाँ सफा हो गया पूरा जितना मोर एक्स्ट्रा हेयर रहे सो साफ हो गया। और जब भी तुम सीखबा नी होले हाथ में लोशन माने कोनो नहीं लगाबा। दिखा था कैसन करा थे और ध्यान रखबा, हाथ में ही प्रैक्टिस करबा। इकर से का हुएल कि जे हमिन जब भी तुहिन नया हाल सीखबा होले, केकरो भी फोरहेड में ना करबा। करबा होले स्किन कटे कर डर रहेल, चमड़ा कट जाई। तो कोशिश करबा कि आगे केकरो हाथ कर ऊपरे करबा, ओकर बाद ही जब लागो थी कि हाथ तुहिन सही करा था, हाथ बैठो थे, तभी केकरो फोरहेड शुरू करबा। पहले ही आईब्रो नहीं करबा। तो मोर चैनल के देखते रहबा ताकि तुहिन ब्यूटी रिलेटेड कुछ भी सीखे के रही, तुहिन के आसानी हुई। मोर हाथ का देखे सकाला, अच्छा से रिमूव हो गेला। तो इसलिए करके ही प्रैक्टिस करबा। शुरुआत में प्रैक्टिस करबा होले तो इनकर बहुत ही हद तक सुविधा हुई सीखे के लिए, जाने के लिए। तो फ्रेंड्स, देखला मैं कैसन कर लो और कितना अच्छा से रिमूव हुई लग, देखे सकाला। तो इसने ही तुहिन ही प्रैक्टिस करबा। जब तक प्रैक्टिस नहीं करबा नहीं, तो जल्दी सीखे नहीं सकबा। और यहाँ धारे का तरीका भी मैं विस्तार से बताऊँ। तो जेमन नया हाल देखबा, थोड़े कुछ जलन महसूस हुई, तो का करबा, एलोवेरा जेल रहल या एंटीसेप्टिक जे भी लोशन रही से के नहीं थोड़े कुन ली के लगा लेबा। एकर से नहीं जलन महसूस नहीं होवेला। तो मुके अच्छा से लगा दिलक। एकर से का होल कि जलन महसूस नहीं हुई, ठंडा लगी अच्छा से। तो वीडियो पूरा तक देखे के लिए thank you so much, bye bye.